चाची रे घरे जुगाड़ हो सके। ले, आ पड़ी फट्टी। ओ, फट्टी रे, ठहर जा, तन्ने मैं बताऊं। अरे आज तो पेपर हो रहा, मने डर लगे। अरे ए भगवान, बचा लिया। अरे जा, जा। हाँ, मैं किन्ने जूं? पेपर है। ओ फाटड़ो सो कैमी चक्कर ले आयो है। आ देख लिया, तेरी फाटड़ो नी, मैं पूरा पेपर कर आऊंगा, देख ली। देख ली, पेपर पूरा करूंगा, खत्म कर। वो टिंगर को बैग तो के ठा घरे ही पड़्यो है, के ठा किन्ने गयो है। अन टिंगर तो सेक लिया सेक। घरे बड़न दे। अरे वो टिप्पणियां बांध बांध के छोड़ देसी, रोटी और कोन ले जानी। ले, इन्ने देख आऊं बीने। अरे, वो टिंगर किन्ने गयो? मने लागे घरे गयो। बी डेंटी कन जान दे, बी कन कुटासूं। रुक जा तू। अरे आजो, आजो, थारे लेट हो गया, पेपर थारो आज है। बैठो अलग अलग, अलग अलग बैठ जाओ। इन्ने आ जा रे। अरे हर्षो तू इन्ने आ रे। हाँ गुरुजी, आऊँ, आऊँ। आ बैठण वाली फट्टी कैमी ले गए हर्षो स्कूल है? गुरुजी जी, पेपर देणो है, कोई घोल कोनी करनी। जा बैठ जा, बैठ जा, दादी वाली तरह बोले ही बहुत है। मैं तो नी आज नई कॉपी ले, सारी भर दूंगा। भर के देसी, याद की है कोनी। अरे आवे, अमन सर की आता नहीं क्या आवे के? मैं तो पूछा बैठूं, सर मेरी घणी बणे, बाऊं पूछ लूंगा मैं तो। मैं कालेराम गुरुजी पूछ लूंगा। बे तो हिंदी के मास्टर, पेपर तो मैथ को है। छोटा छोटा टाबर तो पहला आ गया, थे इतना लेट आया हो यार। गुरुजी मैं नहाण लाग गया, थोड़ा नहाण में टाइम लाग गया। तो पट्टा बाग गया बाहर फिर। सर जी बाग गया, थारो सुणे लगा। आया। अरे बैठ, नकल मारां, नकल, अरे बैठ जा। अरे सावळ बैठ दियो, नकल ना मारियो कोई। सर जी नकल को मारां, पूरा 5 तक पढ़ाई कर गया, पूरा 5 तक। अरे दिव्या तू ज्यादा कोन बोले, कान तले लेसी के। गुरुजी कान तले दे, बाद में दिया, पहले पेपर दियो। हाँ, नहीं तो मैं भूल जाऊंगा। हाँ, देव, देव। इन्ने ही कोनी है नी वो, के ठा किन्ने गयो है। ले, आ डेढ़ देठी फिरे नी, इन्ने पूछ लियूं। ले, इन्ने आगे और देखियो के ठा। ए डेंटी, ए डेंटी। के है? हर्षियो किन्ने? क्या यहाँ पर तो हो रही है? हर्षियो तो वो के ठा किन्ने गयो, मैं तो आप ढूंढने लाग रही हूँ बीने। ढूंढो तो अच्छी बात है, वो म्हारी फट्टी चक लियो। ले, थारे कोई पढ़े नी, कोई बात नी, थारे किसी पेपर वाली फट्टी चक लिए हो? बा नी, मैं रोटी पाऊँ नी, बी पर बैठण वाली बो लिए हो। अच्छा, बा लिए हो के? चल कोई नी, बीने आण दे घरे, मैं आपे खुसा के तने दिया सी फट्टी। ये के मने ठा है, तू देगे कोनी आओ नी। अरे तू ज्यादा ताती ना हो, तू उठ जा, उठ जा, मैं दिया सी तने फट्टी। देख सही हो, मने ठा है थारो। अरे तू लड़ाई मन में मेरे कोनी, मेरो जी कोनी करे, तू उठ जा घरे, मैं आपे दियूंगा फट्टी तने। ना देगे नी भाई, हाड़ तोड़ दूं तेरे मैं। हाँ, तू जा, जा, मैं दिया सी हूँ। हाड़ तोड़ दे, या ही तोड़ी बाप रे, नोखी हाड़ है। और तो सारा के सारा माटी का ही बनेड़ा है। आई तोड़ जाणा है हाड़ है। Thank you, तोड़े। अरे मोहितिया, ना, इन तो की कोनी होवे। बी गगनिया ने पूछ लो, ओए गगनिया। की है, मने आपने को दिया वे। बेटी, कैमी खोटी हो, झाड़ी लाग जो। इन तो की कोनी आवे, बी अमनिया ने पूछ लो। ओ अमनिया। पहले उत्तर बताई की है? यार, मने तो की कोनी आवे। लड़ी, तू कैमी खोटी है, तू तेरे पापा की दुकान संभाल ले। ले, आज तो की कोनी आवे। और अभी राहुल को जाके दे। ए राहुल, बताइए। अरे, के बताऊं तने? ना यार, एक दो सवाल कर दे यार, आपां तो पड़ोसी हैं यार, कर दे। अरे पेपर कर लिया तो दे दे। ले, ले, कर दियो, कर दियो। अरे पेपर कर लियो तो सारा दे दो भी कॉपी आप आपकी। लो गुरुजी, ढंग कॉपी चेक करेगा, 12 जने पढ़ लो। लो गुरुजी। ठीक है, ठीक है। गुरुजी, ढंग दे दिया थोड़ा नंबर, ठीक है? ठीक है, ठीक है। मने ज्यादा दिया नंबर। तने ज्यादा देस्यां, दादी को पोतो है तू। और तेरे पेपर कियां आयो? मैं पेपर के 100 मूं 100 परसेंट। 100 पर 100 परसेंट? सही आसी? ए, गलत आसी यार। अरे गलत है। अरे मेरी बात सुन रे। अरे तू इने क्यां बतायो, म्हाने क्यों कोनी बतायो रे? गधेड़ जी पढ़े के कोनी है, जे तो टॉपर हो, जे तो बतायो। अच्छा तू, तेरे पढ़िया कोनी आई, नकल मारा स्कूल में। ज्यादा ना बोल, मेरे 10 किलो नी छोला बच गया। अरे 10 किलो छोला कियां बच गया रे? गुरुजी नी, छोला दे के पास हो जाऊं तो मैं। तेरा छोला तो मैं भी खाऊं, जा तू गुरुजी के साथ। अरे पकड़, पकड़। अरे पकड़ तो रखे। अरे तू पकड़। किन्ने गयो यार वो टिंगर? के ठा यार किन्ने गयो? आपां इयां करां, दादी कने चालां, शिकायत लगावां बीं। आपां घरे चाल, चाल। दादी, दादी, ए दादी। तो मर जाणा, सामने ही हूँ थारे, और किन्ने गई मैं? ए दादी, ओ थारा हर्षु नी, इंगे फट्टी पै ठोकी है माथा में। तो मर जाणा, तू क्यां में पंचोतरो ले, इंगे ठोकी तो आप ही बोल जीसी हो। हाँ दादी, मेरे ठोकी फट्टी बणे। अठे ठोकी? हाँ। मने दिखे तो कोनी लागेड़ी। अरे, अरे, ठोकी, अरे, अरे, कठे? नहीं तो ठोकी क्यां नी, कोई बात ही होणी। अरे दादी, बो नी स्कूल में नकल मारो। हाँ। हाँ, मैं नी गुरुजी ने बताण जावे तो ठोक दी बणे। अच्छा, इंगो मतलब है थे गधेड़ सा पास हो गया और मेरे भी टाबर ने पास कोनी होण दियो, हैं? मैं बताऊं थाने दादी, लागे, जाओ किन्ने हो थे? जाओ किन्ने हो थे? हैं? बड़ा दिन हो गया, बड़ा दिन हो गया, बड़ा दिन हो गया।